निर्वरण जात हर पात निहिन जहे रूप रंग यर रेख पेख को कह न सकत के चल मूर्त अनुपौ प्रकाश अमित तो कह जय कोट इंद्र इंद्रान साहे चौहान गिण जय त्रिपवन मही पसुर नर असुर नेत नेत बन तिरन कहत त्व सर्व नाम कथ कवन कर्म ना वर्णत सुमत अस कृपान खंडो खड़ग तुबक तबर अरती सैफ सरोही सहसी जह हमारे पीर तीर तुही सची तुही तुही तवर तरवार नाम तिहारो जो जपे ऐ सिंध भव पार काल तुही काली तुही तुही तेगी अरती तुही निशानी जीत की आज तुही जगबीर खड़ग केत मैं शरण तिहारी आप आस रैलिहो बारी सर्वठार मोह हो सहाई दुष्ट दोख ते लिहो बचाई नमस्कार श्री खड़ग को करो सोहित चित लाए पूरन करो ग्रंथे तुम करो सहाय मुकुचरा शास्त्र खट पिंग गिरन चढ़ जाय अंध लखै बद रोशन जो काल कृपा कराय कहाँ बुद्ध प्रवत शुभ मारी वर्ण सक महिमा जो तिहारी हम न सकत कर सिफत तुम्हारी आप लिहो तुम कथा सुधारी हम न सकत कर सिफत तुम्हारी आप लिहो तुम कथा सुधारी वाहे गुरु साहिब जियो बहड़ा छंद अधिक रोस कर राज पखरिया तावही राम राम बिन शंक पुकारत आवही रुज जुज झड़ पड़त भयानक भूम पर रामचंद्र के हाथ गए भव सिंध तर बहड़ा छंद अधिक रोस कर राज पखरिया तावही
का खालसा वाहिगुरु जी की फतेह। परम सत्कार योग गुरु खालसा सतसंग जी गुरु महाराज की कृपा नाल बख्शिश ते रहमत नाल आपां गुरु गोबिंद सिंह साहब महाराज जी की महान ही महान पवित्र बाणी की विचार कर रहे हाँ। जो विचार लड़ीवार रूप में काफी समय तो मुड़ के प्रारंभ हुई हुई है, हुण इह पवित्र बाणी की विचार जो आप जी ने वाल्मीकि तथा तुलसी रामायण हनुमान उलथा भाषा विच कीता सी वो विचार आपां पढ़ सुन रहे हाँ। जिवें रावण दा अते राम लक्ष्मण वगैरह दा आपू विच ही आमणो सामणे महान जंग युद्ध होया, वो कल दे दीवान तो आपां प्रारंभ कीता होया है। कोई प्रसंग आपां पढ़ लिया, बाकी रहिंदा कुछ प्रसंग अज पढ़ना है। इस तो अगे भी अगला प्रसंग जिहड़ा वो परसों नूं, क्योंकि जंग युद्ध दा बड़ा तकड़ा लंबा चौड़ा प्रसंग है, वो जिहड़ा भी नंबर बार आएगा आपां अगले दीवाना विच पढ़ा सुनांगे। अज जिवें ये जंग युद्ध दा प्रसंग आ रहा है, ਜਿਵੇਂ ਉਹਦਾ ਆਪਾਂ ਮਨ ਲਾ ਕੇ ਸੁਣੀਏ ਜੀ। ਬਹਿੜਾ ਛੰਦ ਅਦਕ ਰੋਸ ਕਰ ਰਾਜ ਪਖਰੀਆ ਧਾਵਹੀ। ਮਹਾਰਾਜ ਕਹਿੰਦੇ ਬਹਿੜੇ ਛੰਦ ਵਿੱਚ ਕਿਹਾ ਖਾਲਸਾ ਜੀ, ਜਿਹੜੇ ਰੌਣ ਦੇ ਸੂਰਬੀਰ ਬਹਾਦਰ ਹੈ ਉਹ ਅਦਕ ਰੋਸ ਕਰ ਬਹੁਤ ਹੀ ਗੁੱਸਾ ਕਰਕੇ ਰਾਜ ਪੱਖਰ ਗਿਆ ਤਾਂ ਵੀ ਜਿਹੜੇ ਰਾਜ ਘੋੜੇ ਨੇ ਇੱਕ ਤਾਂ ਆਮ ਹੁੰਦੇ ਹਨ, ਇੱਕ ਰਾਜਾ ਮਹਾਰਾਜਿਆਂ ਦੇ ਤਵੇਲੇ ਵਿੱਚ ਰਾਜਾ ਮਹਾਰਾਜਿਆਂ ਦੀ ਸਵਾਰੀ ਵਾਲੇ ਘੋੜੇ ਹੁੰਦੇ ਆ, ਜਿਵੇਂ ਗੁਰੂ ਗੋਬਿੰਦ ਸਿੰਘ ਸਾਹਿਬ ਮਹਾਰਾਜ ਜੀ ਦਾ ਸਵਾਰੀ ਵਾਲਾ ਘੋੜਾ, ਛੇਵੇਂ ਪਾਤਸ਼ਾਹ ਜੀ ਦਾ ਸਵਾਰੀ ਵਾਲਾ ਘੋੜਾ ਆਮ ਘੋੜੇ ਨਹੀਂ ਸੀ, ਇਹ ਕੋਈ ਦਰਿਆਈ ਘੋੜੇ ਸੀ, ਕੋਈ ਖਾਸ ਕਿਸਮ ਦੇ ਹੁੰਦੇ ਆਏ। ਇਸ ਤਰ੍ਹਾਂ ਇਹ ਜਿਹੜੇ ਰਾਜ ਪੱਖਰੀ ਹੈ ਰਾਜ ਘੋੜੇ ਹਨ, ਜਾਣੀ ਜਾਂ ਰਾਜ ਪੱਖਰੀ ਆ ਜਿਹਨਾਂ ਉੱਪਰ ਜਾਲੀਦਾਰ ਸੰਜੋਗ ਜੀ ਪਾਈ ਹੈ, ਲੋਹੇ ਦੀ ਜਾਲੀਦਾਰ ਜਾਂ ਝੁੱਲ ਜਾ ਪਾਇਆ ਹੋਵੇ, ਤੇ ਇਸ ਤਰ੍ਹਾਂ ਦੇ ਰਾਜ ਘੋੜੇ ਜਿਹੜੇ ਪੱਖਰੀ ਆ ਜਾਲੀਦਾਰ ਝੁੱਲ ਵਾਲੇ ਹਨ, ਉਹਨਾਂ ਤੇ ਚੜੇ ਹੋਏ ਜਿਹੜੇ ਘੋੜੇ ਸੂਰਬੀਰ ਹੈ ਉਹ ਧਾਵਾ ਕਰਕੇ ਤੁਰੇ ਆਉਂਦੇ ਦੌੜੇ ਆਉਂਦੇ ਹਨ। ਰਾਮ ਰਾਮ ਬਿਨ ਸ਼ੰਕ ਪੁਕਾਰਤ ਆਵਹੀ। ਬਿਨਾਂ ਸ਼ੰਕਾ ਤੋਂ ਬਿਨਾਂ ਕਿਸੇ ਡਰ ਭਰ ਤੋਂ ਉਹ ਰਾਮ ਰੂਮ ਜਾ ਕਿੱਥੇ ਹੋਏ, ਆ ਰਾਮ ਜਾ ਕਿਹੜਾ ਹੈ, ਇਹਨੂੰ ਕਹਿੰਦੇ ਸੀ ਇਹ ਚੜ ਕੇ ਆਇਆ ਹੈ, ਉੱਚੀ ਉੱਚੀ ਬੋਲਦੇ ਆਉਂਦੇ ਬਿਨਾਂ ਡਰ ਤੋਂ ਦੈਂਤ। ਰੁਜ ਜੁਜ ਝੜ ਪੜਤ ਭਯਾਨਕ ਭੂਮ ਪਰ। ਹਾਂ, ਫਿਰ ਭਿਆਨਕ ਜੁਜ ਰੁਜ ਭਿਆਨਕ ਜਿਹੜਾ ਜੰਗ ਹੈ ਉਹਦੇ ਵਿੱਚ ਰੁਜ ਕੇ ਫਿਰ ਝੜ ਪੜਤ ਭੂਮ ਪਰ, ਭਿਆਨਕ ਜੰਗ ਦੇ ਵਿੱਚ ਰੁਜ ਕੇ ਕਹਿੰਦੇ ਧਰਤੀ ਉੱਪਰ ਹੀ ਆ ਝੜ ਪੈਂਦੇ ਨੇ, ਧਰਤੀ ਉੱਪਰ ਡਿੱਗ ਪੈਂਦੇ ਹਨ ਉਹ ਦੈਂਤ।
रामचंद्र के हाथ गए पव सिंधता पवे दहती सी राम जी नाल लड़नी आए सी बैर भाव करके पर फिर भी रामचंद्र जी तृतीय युग दे अवतार सी विष्णु दे अवतार सी कहिंदे उन्हां दे हत्थां दे करके संसार समुंदर तो उतर गए उन्हां दा भी भला हो गया है। सिमटो सांग संग्रह समह होए जूझही आज ने सूरवीर सिमट की इकट्ठिया होके सांगा बरशियां बरशियां लै फिर संग्रह किए फड़के कठिया होके बरशियां बरशे संग्रह फड़के आमनो सामनी होके जूझ ही किए लड़दे हन। टूक टूक है गिरत ना कान कह बूझही भावें टुकड़े टुकड़े होके डिग पैंदे है और फिर भी घर नू जाना नहीं वो बुझदे है घर विच भी जाना है नहीं पुछदे हन एक दिन में क्यों भी अपन मुड़ना चाहते चाहते के मरना ही है या इस तरह कहते करवे जाना नहीं कुछ समझदे हन। टूक टूक खंड खंड है गिरत खंड तन खंड रन टुटे टुटे होके धरती ते डिग पैंदे हन इसे तरह खंड रन जिहड़ा जंग वाला खंड टुकड़ा जंग वाला अस्थान खंड धन जिहड़े धनक है उन्हां दे समेत ही इत्थे धनक भी टुट जांदे आप भी टोटे टोटे होके वो जंग भूबा विच डिग पैंदे हन। तनक तनक लग जाहे असन की धार तन जिन्हां दे शरीरां नूं तलवारां दीआं धारियां तनक तनक एवें माड़ा माड़ा जां भोरा भोरा जिही एवें लग जांदीआं हां माड़ा जी नोक ही जिहनूं लग जांदी ना तलवार दी ओह भी उच्चे डिग पैंदा जिन्हां नूं तलवारां दीआं धारां लगे थोड़ा थोड़ा होके निके निके होके डिग पैंदे हन। संगीत बहड़ा छंद सागड़ दी सांग संग्रह है हां सस्से द्वारा फरमाउंदे हन जिहड़ियां सांगां जिहियां संगां किए फड़के बरशे बरशियां फड़के सांग एक जिन्हों बास्ती पूरी का दस्ताजा लग्या हुंदा है एक हुंदी है लोहे दी सारी ही जिहड़ी लोहे दी सारी होवे उहनूं सांग कहिंदे जिन्हों बांस दा डंडा जिहा लग्या होवे ते उहनूं बरशी कहिंदे ने। इस तरह इन्हां दा थोड़ा जिहा भेद है लोहे दीआं जिहड़ियां कोई बरशियां बुरशियां जिहियां हन सागर दी सागर दी सांग संग्रह है सस्से द्वारा कहिंदे इस तरह बरशियां जिहियां फड़के तागड़ दी रण तुरी नचावे है हां तत्ते द्वारा कथन है जंग विच घोड़िया नू नचाउंदे टपाउंदे सूरवीर झागड़ दी झूम गिर भूम जे द्वारा कथन करदे धरती ते चुम के घुमेर जी खा के डिग पैंदे ने। सागड़ दी सुर पुर हसदावे ते द्वारा फरमाउंदे है फिर शहीद होके स्वर्गपुरी नू स्वर्ग लोक नू चले जांदे ने। आगड़ दी अंग है भंग आड़े द्वारा कथन करदे कईआं दे अंग भंग हो जांदे अंग टुट जांदे हन। आगड़ दी आहव मैं डिग ही आड़े द्वारा कहिंदे जिन्हां दे अंग जे टुट जांदे ओह जंग युद्ध विच डिग पैंदे धरती ते। हो बागड़ दी वीर बिकरार ते भाई बब्बे द्वारा कथन जिहड़े डराउणे सूरवीर है
सागर दी सोनत तन भिग हां सस्से द्वारा कहंदे उन्हां दे शरीर लहू नाल भिज जांदे हन रागड़ दी रोस रिप राज रारे द्वारा कहंदे है जो राम जी बैरी दा जड़ा राजा है बैरियां दा राजा है वो कौन राम रिप राज रोनी है कहने इस तरह गुस्से आके लागड़ दी लक्ष्मण पैतायो दे द्वारा फरमाउंदे है रौन कहंदे लक्ष्मण उपर धावा करके हला बोल के आया गागड़ दी क्रोध तन कुड़ियो के द्वारा कथन है क्रोध दे नाल ओहदा जिहड़ा शरीर है बड़ा कुड़ रहा है पागड़ दी हुआ पवन सदा उपे द्वारा कथन कर दे जिमे पौन जांदी हवा जांदी है पौन रूप बन के हवा बन के गया है छेती गया हवा वांग आगड़ दी अनुज और तात आड़े द्वारा कहंदे जो राम जी दा अंत किए छोटा भराद ओरे और के छाती दे विच तात की बड़ी छेती ही तत्काल ही घागड़ दी गह घाए प्रहारे कबे द्वारा कहंदे हथ विच बरछी जी फड़ के इस तरह बार मारिया राम ने बरछी मारी है लक्ष्मण दे झागड़ दी झूम भू गिरे चिट्ठे द्वारा कहंदे जेड़ा लक्ष्मण है झूम के घुमेरनी जी खा के धरती ते डिग पिया सागड़ दी सुत बैर उतारे से द्वारा कथन कर दे लक्ष्मण सिट के मानो रावण ने अपना जरा पुत्र मेघ नाल सी ओदा बैर कहंदे ला दिता है बैर ले लिया क्योंकि लक्ष्मण ने एदे पुत्र मेघ नाग नू मारिया सी अज कहंदे लक्ष्मण नू इस तरह बरसी मार के ਪੁਰਸ਼ਤ ਕਰਦਾ ਮਾਨੋ ਆਪਣਾ ਪੁੱਤਰ ਦਾ ਬੈਰ ਲਾ ਲਿਆ ਹੈ ਧਾਰਤਾ ਇਸ ਨੇ ਚਾਗੜ ਦੀ ਚਿੰਕ ਚਾਮੰਡੀ ਜੇ ਦੁਆਰਾ ਕਹਿੰਦੇ ਉੱਥੇ ਮਨਾਗੇ ਮਦਾਨੇ ਜਿੰਗ ਜਿਹੜੀਆਂ ਇਡਲਾ ਜਾਂ ਚਿੱਲਾ ਚੀਕਦੀਆਂ ਡਾਕੜ ਦੀ ਡਾਕਣ ਡਕਾਰੀ ਜੇ ਦੁਆਰਾ ਕਹਿੰਦੇ ਜਿਹੜੀ ਡਕੈ ਡੈਣ ਉਹ ਵੀ ਡਕਾਰ ਮਾਰਦੀ ਹੈ ਭਾਗੜ ਦੀ ਭੂਤ ਭਰ ਹਰੇ ਅੱਬੇ ਦੁਆਰਾ ਕਰਤਨ ਜਿਹੜੇ ਭੂਤ ਪਰ ਹਰੇ ਕੀ ਨੱਚਦੇ ਫਿਰਦੇ ਹਨ ਰਾਗੜ ਦੀ ਰਣ ਰੋਸ ਪ੍ਰਜਾਰੀ ਹਰੇ ਦੁਆਰਾ ਕਹਿੰਦੇ ਜੰਗ ਦੇ ਰੋਸ ਦੇ ਵਿੱਚ ਗੁੱਸੇ ਜਿਹੜਾ ਰੋਣ ਹੈ ਪ੍ਰਜਾਰੀ ਕੇ ਸੜਿਆ ਮੱਚਿਆ ਫਿਰ ਰਿਹਾ ਹੈ ਮਾਗੜ ਦੀ ਮੂਰਛਾ ਭਇਓ ਮੈਂ ਦੁਆਰਾ ਕਹਿੰਦੇ ਹੈ ਜਿਹੜਾ ਇਹ ਮੂਰਛਿਤ ਹੋ ਗਿਆ ਹੈ लागड दी लक्ष्मण रण जुझियो द्वारा कहंदे जिहड़ा लक्ष्मण है जंग विच लड़दा लड़दा रोण दी बरछी बजन करके मूर्छित हो गया बेहोश हो गया है जागड दी जान जुझ गयो जे द्वारा राम जी इउं ही जान गए ये तो जुझ गयो ये तो शहीद ही हो गया शायद रागड दी रागपत इम बुझियो अरे द्वारा कहंदे राग मां दी कुल दे मालिक जो राम उन्हां ने इस तरह बुझियो की समझ है ये मेरा छोटा भरा था शायद जरा लक्ष्मण है वो जुझ गया शहीदी हो गया शरीर ही छट गया है श्री बचित्र नाटके राम अवतार इति होया सवाए मान जरा तरह तरह दे नाटक प्रसंगा वाला राम अवतार है लक्ष्मण मूर्छना पवेत लक्ष्मण रोण दी बरसी बजन को मूर्छ हो गया बेहोश हो गया वो प्रसंग त्याए थे समाप्त होया है संगीत बहड़ा छंद कागड़ दी कटक कप भजियो हाँ जिवे ਜਿਹੜਾ ਬਹਿੜਾ ਛੰਦ ਹੈ ਸੰਗੀਤ ਵਿੱਚ ਹੈ ਜਿਵੇਂ ਆ ਕੋਈ ਰਾਗ ਵਿੱਚ ਗਾਇਆ ਜਾਵੇ ਜਾਂ ਕੋਈ ਰਾਗਾਂ ਦੇ ਜੋੜੀ ਦੇ ਢੋਲ ਜਿਹਦੇ ਵਿੱਚ ਬੋਲ ਹੋਣ ਉਹਨੂੰ ਸੰਗੀਤ ਕਿਹੜਾ ਛੰਦ ਕਹਿੰਦੇ ਨੇ
वे कावन सुंदर करने वास्ते सूरवीरां दे अंदर वीरस भरन वास्ते हो जी जिहड़ी काव्य रचना है वो रची जांदी है। भावें इन्हां दे अर्थ तां हुंदे नहीं है, कईआं दा वी ये अखरां द्वारा कुछ कहा होया, कगड़ ना कक्के दा है, लागड़ दी लले दा है, ते दूजा एदा अखरी अरस कागर दी के करड़े जेरे कपट कप दल जेरा करड़ा है ना बंदरां दा दल है वो भज तुरिया। जदों रावण ने बरशी मारी लक्ष्म बेहोश होके डिग पिया, जिहड़ा करड़ा बांदरां दाल दल सी ओ भज तुरिया है। लागड़ दी लक्ष्मण जुझे ओ जब लागड़ दी जदों बरशी लग गई है लक्ष्मण दे ते जुझे ओ जदों मर गया शहीद हो गया, बांदरां दा जिहड़ा सख्त जा दल चढ़िया आउंदा सी भज तुरिया है। रागड़ दी राम रिस भरियो सिद्धार्थ विरारे द्वारा कथन है, राम जी उस वेले गुस्से विच भर गए। रागड़ दी राम रिस भरियो जंग दी रगड़ लगण नाल, रगड़ी लग गई जंग जंग दी, जरा लक्ष्मण जी हो मुश्त होके जंग दी रगड़ लगन लाल राम जी गुस्से नाल पर गए हैं। सागर दी गह अस्त्र शास्त्र साब सागर दी गए छेती छेती फिर शास्त्र ते अस्त्र राम जी ने गह पकड़ ले फड़ ले हथा विच। तागर दी तौल तड़हड़ियो जरा शास्त्र अस्त्र राम जी ने छेती देके हथा विच फड़े है ना गुस्से नाल भरिया, उस वेले धागड़ दी कि जेरी धरती नूं धारन वाला धौल है बैल है ओ धड़हड़ियो कि ओ धड़क उठिया कंब उठिया है। कागड़ दी कोड़ंब कड़कियो कागड़ दी ए जे इसे तरां कंब उठिया है, कोड़ंब जेड़ा को कछू कुम्मा है, कागड़ दी ए करड़ा पिठ वाला कछू कुम्मा है वो भी कहंदे उन्हां भी कड़ाका जा पै गया। जदों राम जी ने वो शस्त्र पहने गुस्से विच आके दे कछू दा भी वो कड़ाका जा पै गया है, पिठ दे उरी पिठ जी त्रेड़ जी आ गई है। भागड़ दी भूम भड़हड़ी भागड़ दी की जेरे फौज दे भजन तो जेरी धरती है वो कहंदे इस तरह भज गई है, फौज दे भजन करके धरती कंब गई है। पागड़ दी जान परलै पलटियो पागड़ दी की आप प्राप्त होया जानी मानो पलों दा समा पलटो की मुड़के मुड़क मानो कहंदे मुड़के द्वारा परलों दा समा या प्राप्त होया परलों ही आ गई है, धरती कंबी है। राम जी दे हत्था विच शस्त्र अस्त्र फड़न करके गुस्से नाल अर्ध नाराज छंद कड्डी सुतेग दो तरं दो तारां वाली जिहड़ी तेग है वो कडली म्यान तो बाहर अनूप रूप शुभ रंग जो अनूप रूप वाली है बड़ी सुभाई मन शोभा वाली है तलवार पकार भेर पै करंग आओ से जड़िया भेरिया हैं पैकरू डरावणियां पकार की है बजन लगियां बजदियां बकार बंधनो बरंग जेड़े श्रेष्ठ बंधनो की बंदी जान है वो उसे कहंदे बुकार के जस उचार दे हन विचित्र चित्र तंग सरंग विचित्र अनोखे या चित्र सुंदर चित्रकारी कीते जेड़े कोई सर किए तीर हन तजंत तीखणो नरंग ओ नरों के जेड़े सूरवीर तिखे तीर ननु छड़दे चलांदे
परांत जूझ तंग पटंग जैसी सूरवीर दे बज जांदा है झूठ तो पटो सूरवीर कहंदे झूझ के लड़के मर के परंत किए डिग पैंदा है जनंग के सावन कटंग हां जानी जिवें सावन दियां कटां हुंदे विचों गड़े जे डिगदे हुंदे और डिगदा है ठां कमंत अग ओग्यं हां इस तरह कमंत अग ओग्यो ओग्यो के समूह जेड़े अग पाप करन वाले दैत उत्ते घूमदे फिरदे हन गेड़े कर दे फिर दे हाना बदंत बकरत ते जयं सूर में जेड़े अपने बकत्र किए मुख तो बदंत किए बोल दे हाना जब बदंत नो पट्टा दा हुंदा जेड़े पट्टा अपने मुखों ते बोल दे हाना जयं वे साड़ी जित होवेगी साड़ी जित है चलंत त्याग ते तन चिलंत त्याग ते तनम इस तरह शरीर नो छड़ के फिर चिलंत के स्वर्ग नु जांदे हन पनंत देवता तनम जदों कहिंदे स्वर्ग नु श्री छड़ के जांदे है देवते धानी तनो सूरवीरां नु कथन बोलदे हन कहिंदे हन छुटांत तीर तीखण इधर जंग भूमिका तिखे तीर चलदे हन बजंत भेर भीखण भयानक जड़ियां भेरियां हन ओ भी बजदियां उठांत गद सदण जिन्हां दे करके जिहड़ा गद किए डराउणा है आवाजा उठदा जा गद की गदावां दा आवाजा उठदा गुरजां दा आवाजा उठदा है मत जान मदन ओ आवाजा ओ प्रतीत हुंदा है जाणिया जांदा है मत जान मदन जे कहिंदे मत वालिया ने बहुती मदन शराब जी पीती हो शराब की बकवास बोल करदे उच्ची उच्ची बोलदे हन इस तरह गुरजां दा आवाजा उठ रहा जा गद डरावना आवाजा उठ रहा है करंत चाचरो चरण करंत चाचरो चाचरो नो बंदी जना दा है पट लोकां दा है जेडे पट लोक इहदा सोहना जस उचारण करदे चर सुंदर जस उचारण करदे चाचरो नो बिजली दा भी हुंदा जिवे बिजली तेज चलदी आ कहिंदे तेज चलदे बिजली वांग नचंत निरतनो हरं हां नचंत निरतनो हरं जेड़ा हरु शिव जी दा निरत जी दा जेड़ा तांडव नाच है उस अनुसार नचदे हन पुवंत पार्वती सिरं जेड़ी पार्वती है ओ सूरवीरां दे जेड़े शीश है ओ चुक चुक के कहिंदे परोरी उहनां दी माला हसंत प्रेतनी फिरं उत्थे जेड़ियां प्रेतनियां हसदियां फिरदियां हन अनूप निराज छंद डकंत डाकनी डुलं जेड़ियां डैणा हन ओ डकार मारदियां फिरदियां हन डोलदियां फिरदियां हन परमंत बाज कुंडलं जेड़े बाज घोड़े हन ओ चक्कर जा करके जिवें ओ चक्कर जा बना के परमंत किए भरम दे घूमदे हन एवं गोल जा चक्कर बना के घूमदे उत्थे घूमी जांदे हन रड़ंत बंधनो कृतं हा जेड़े बंधनो की बंदी जान है फिर ओह जंग जी कीर्ति रड़ंत की उचारदे हन बदंत माग दो जयं हा जेड़े मगध देश दे भट लोक ओ भी उत्थे बदंत जस बोलदे आ जस करदे हन टलंत ढाल उडलं जेड़ियां ढाला उत्थे कहिंदे टलक रहियां हन उहनां च इस तरह ढाला ढाल के
ਟਲਕਾ ਕੇ ਉਡਲੋ ਕੀ ਓਲਾ ਕਰਦੇ ਓਟ ਲੈਂਦੇ ਹਨ ਖਿਮੰਤ ਤੇਗ ਨਿਰਮਲੰ ਜਿਹੜੀਆਂ ਤੇਗਾ ਹਨ ਬੜੀਆਂ ਨਿਰਮਲ ਕੀਏ ਸਾਫ ਖਿਮੰਤ ਕੀਏ ਚਮਕਦੀਆਂ ਦਮਕਦੀਆਂ ਲਿਸ਼ਕਦੀਆਂ ਹਨ ਚਲੰਤ ਰਾਜ ਵੰਸਰੰ ਹਾਂ ਚਲੰਤ ਰਾਜ ਵੰਸ਼ ਰਾਜਵੰਸ਼ ਨੂੰ ਜਿਹੜੇ ਰਾਜੇ ਦੇ ਵੰਸ਼ਦੇ ਹਨ ਭਾਵ ਰੌਣ ਦੀ ਵੰਸ਼ ਦੇ ਰਾਜੇ ਹਨ ਉਹ ਉੱਥੇ ਚੱਲਦੇ ਹਨ ਜਾਂ ਚਲੰਤ ਰਾਜਵੰਸ਼ ਨੂੰ ਰਾਜਿਆਂ ਵੱਲੋਂ ਤੀਰ ਚੱਲਦੇ ਹਨ ਉਹ ਪਹਿਲਾ ਮੁੱਖ ਪਾਠ ਹੈ ਚਲੰਤ ਰਾਜਵੰਸ਼ਰੰ ਰਾਜਿਆਂ ਦੀ ਰਾਜੇ ਰੌਣ ਦੀ ਵੰਸ਼ ਦੇ ਰਾਜੇ ਉਹ ਚੱਲਦੇ ਹੈ ਅੱਗੇ ਨੂੰ ਤੁਰਦੇ ਹੈ ਰਾਜਿਆਂ ਵੱਲੋਂ ਤੀਰ ਚੱਲਦੇ ਹਨ ਚਲੰਤ ਰਾਜਵੰਸ਼ਰੰ ਰਾਜਿਆਂ ਵੱਲੋਂ ਤੀਰ ਚੱਲਦੇ ਹਨ ਪਪਾਤ ਉਰਵੀਯੰ ਨਰੰ ਜਿਨ੍ਹਾਂ ਦੇ ਵੱਜ ਜਾਂਦੇ ਉਹ ਪੁਰਸ਼ ਉਰਵੀ ਧਰਤੀ ਤੇ ਪਪਾਤ ਡਿੱਗ ਪੈਂਦੇ ਹਨ ਭਜੰਤ ਆਸੁਰੀ ਸੁਤੰ ਜਿਹੜੀ ਦੇਵਤਾ ਦੀ ਫੌਜ ਹੈ ਦੇਵਤਾ ਦੇ ਪੁੱਤ ਹੈ ਸੂਰਬੀਰ ਉਹ ਕਹਿੰਦੇ ਭਜਨ ਦੌੜਦੇ ਹਨ ਕਿਲੰਕ ਬਾਨਰੀ ਪੁੱਤੰ ਇਧਰ ਬਾਂਦਰੀਆਂ ਦੇ ਪੁੱਤ ਕੀ ਹੈ ਬਾਂਦਰ ਕਿਲਕਾਰੀਆਂ ਮਾਰਦੇ ਬਜੰਤ ਤੀਰ ਤੋਪਕੰ ਤੀਰ ਤੇ ਬੰਦੂਕਾਂ ਉੱਥੇ ਵੱਜਦੀਆਂ ਖੜਕਦੀਆਂ ਉਠੰਤ ਦਾਰਣੋ ਸੁਰੰਗ ਬੜਾ ਭਿਆਨਕ ਆਵਾਜ਼ਾਂ ਭਿਆਨਕ ਜੀ ਆਵਾਜ਼ ਉੱਠ ਰਹੀ ਹੈ ਤੀਰਾਂ ਬੰਦੂਕਾਂ ਦੇ ਚੱਲਣ ਕਰਕੇ ਭਾਕ ਭੂਤ ਭੈ ਕਰੰ ਜਿਹੜੇ ਭੂਤ ਹੈ ਉਹ ਭੈ ਕਰੰ ਕੀ ਡਰਾਉਣੇ ਜੇ ਭੈ ਭਾਕੀਏ ਬੋਲਦੇ ਭਿਆਨਕ ਜਿਹੜੇ ਡਰੋ ਭੂਤੇ ਉੱਥੇ ਬੋਲਦੇ ਹਨ ਚਚੱਕ ਚੌਦਣੋ ਚਕੰ ਹਾਂ ਚਚੱਕ ਚੌਦਣੋ ਚ ਚੌਦਾਂ ਜਿਹੜੇ ਚੱਕ ਹਨ ਉਹ ਚੱਕਰਤ ਹੋ ਕੇ ਹੈਰਾਨ ਹੋ ਰਹੇ ਹਨ ਚੱਕਰਤ ਹੋ ਰਹੇ ਹੈ ਹੈਰਾਨ ਹੋ ਰਹੇ ਹੈ ਚੌਦਾਂ ਚੱਕ ਤੱਖ ਪੱਖਰੰ ਤੁਰੇ ਇਸ ਰਾਤ ਤੱਕ ਤਰਫ ਰਹੇ ਹਨ ਘੋੜਿਆਂ ਵਾਲੇ ਜਿਹੜੇ ਕੋਈ ਸੂਰਬੀਰ ਹਨ ਜਿਨ੍ਹਾਂ ਤੇ ਜਾਲੀਦਾਰ ਸੰਜੋਜੀ ਪਾਈ ਹੈ ਉਹ ਘੋੜੇ ਕਹਿੰਦੇ ਤਰਫ ਰਹੇ ਬੱਚੇ ਨਨਦ ਸਿੰਦਰੇ ਹਾਂ ਜਿਹੜੇ ਨਨਦ ਕੀ ਹੈ ਸਿੰਦਰੇ ਹਨ ਹਾਥੀਆਂ ਦੇ ਉੱਪਰ ਲੱਦੇ ਹੋਏ ਹੈ ਬਾਜੇ ਉਹ ਨਦਦ ਇੱਕ ਰਸ ਵੱਜ ਰਹੇ ਹਨ ਜਾਂ ਸਿੰਦਰੇ ਨੂੰ ਰਣ ਸਿੰਘਿਆ ਨਾ ਹੁੰਦਾ ਹੈ ਰਣ ਸਿੰਘੇ ਇੱਕ ਰਸ ਵੱਜ ਰਹੇ ਹੈ ਜਾਂ ਸਿੰਧ ਰਾਗ ਦੇ ਵਿੱਚ ਇਹ ਸਾਰੇ ਜਿਹੜੇ ਸਾਜ ਇੱਕ ਰਸ ਵੱਜ ਰਹੇ ਹਨ ਉਠੰਤ ਭੈ ਕਰੀ ਸੁਰੰਗ ਇਹਨਾਂ ਦੇ ਵਿੱਚ ਬੜੀ ਭਿਆਨਕ ਜੀ ਆਵਾਜ਼ ਵੀ ਉੱਠ ਰਹੀ ਹੈ ਨਿਕਲ ਰਹੀ ਹੈ ਮਚੰਤ ਜੋਧਣੋ ਜੁਦੰ ਜਿਹੜੇ ਯੋਧੇ ਹੈ ਯੋਧੇ ਵਿੱਚ ਗੁੱਸੇ ਵਿੱਚ ਆ ਕੇ ਸਰ ਮੱਚ ਰਹੇ ਹਨ ਖਿਮੰਤ ਉਜਲੀ ਅਸੰ ਇਹਨਾਂ ਦੇ ਹੱਥਾਂ ਵਿੱਚ ਹੈ ਸਾਫ ਤਲਵਾਰਾਂ ਫੜੀਆਂ ਖਿਮੰਤ ਲਿਸ਼ਕਰੀਆਂ ਚਮਕਦੀਆਂ ਬਰਖ ਤੀਖਣੋ ਸਰ ਕਿਤੇ ਉਹੀ ਸੂਰਬ ਤਿੱਖੇ ਜਿਹੜੇ ਤੀਰ ਹੈ ਉਹੀ ਬਰਸਾਉਂਦੇ ਹਨ ਬਰਸਰੇ ਉਹਨਾਂ ਵੱਲੋਂ ਸੰਗੀਤ ਭੁਜੰਗ ਭਰਿਆਤ ਛੰਦ ਜਾਗੜਦੰਗ ਜੁਝਿਓ ਭਾਗੜਦੰਗ ਭਰਾਤੰ ਹਾਂ ਜਾਗਣਦੰਗ ਕਹਿੰਦੇ ਰਾਮ ਜੀ ਜਾਗਣਦੰਗ ਕਿ ਜਾਗ ਪਏ ਹਨ ਜੁਝਿਓ ਜਦੋਂ ਜੰਗ ਕਰਨ ਲਈ ਭਾਗੜ ਦਾ ਉਪਰੰਤ ਭਾਗਾ ਵਾਲਾ ਭਾਗੜ ਦੰਗ ਜਿਹੜਾ ਭਰਾ ਜਿਹੜਾ ਭਰਾ ਸੀ ਨਾ ਜਦੋਂ ਜੰਗ ਉਹ ਮੂਰਛਿਤ ਜਿਹਾ ਹੋ ਗਿਆ ਹੈ ਜਾਣੀ ਮਰ ਕੇ ਡਿੱਗਿਆ ਪ੍ਰਤੀਤ ਹੋ ਗਿਆ ਉਸ ਰਾਮ ਜੀ ਕਹਿੰਦੇ ਜਾਗ ਪਏ ਹਨ ਜੰਗ ਕਰਨ ਲਈ ਭਾਗਾ ਵਾਲਾ ਭਰਾ ਨੂੰ ਮਰਿਆ ਦੇਖ ਕੇ ਰਾਗੜਦੰਗ ਰਾਮੰ ਤਾਗੜਦੰਗ ਤਾਤੰ ਹਾਂ ਰਾਗਣ ਦੋ ਕੀਏ ਪ੍ਰੇਮ ਦੇ ਵਿੱਚ ਰਾਮ ਜੀ ਨੇ ਆ ਕੇ ਤਾਗੜ ਦੇ ਕੀ ਛੇਤੀ
ਚਾਰ ਕੀਏ ਪਿਆਰੇ ਭਰਾ ਦੇ ਬਾਗੜਦੰਗ ਬਾਣੰ ਛਾਗੜਦੰਗ ਛੋਰੇ ਬਾਗੜਦੰਗ ਕੀ ਬਾਗੜਾਂ ਵਾਲੇ ਜਿਹੜੇ ਤੀਰ ਸੀ ਨਾ ਉਹ ਛਾਗੜਦੰਗ ਸ਼ਰੜ ਸ਼ਰੜ ਕਰਕੇ ਛੱਡਣਾ ਕੀਤੇ ਆਗੜਦੰਗ ਆਕਾਸ਼ ਤੇ ਜਾਨ ਓਰੇ ਆਗੜਦੰਗ ਕੀ ਇਸ ਤਰ੍ਹਾਂ ਆਗ ਆ ਰਹੇ ਹਨ ਆਕਾਸ਼ ਦੇ ਵੱਲੋਂ ਜਾਣੀ ਜਿਵੇਂ ਕੋਈ ਓਰੇ ਗੜੇ ਹਨ ਉਹ ਤੀਰ ਕਹਿੰਦੇ ਆ ਰਹੇ ਜਾਣੀ ਗੜੇ ਆ ਰਹੇ ਆਕਾਸ਼ ਤੋਂ ਬਾਗੜਦੰਗ ਬਾਜੀ ਰਥੀ ਬਾਨ ਕਾਟੇ ਬਾਗਣ ਦੇ ਕੀ ਜਿਹੜੇ ਬੰਗਾਰਨ ਵਾਲੇ ਹਨ ਬਾਜੀ ਕੀ ਇਹ ਘੋੜੇ ਜਾਂ ਰਸੀ ਸੂਰਬੀਰ ਇਸ ਤਰ੍ਹਾਂ ਕਹਿੰਦੇ ਬਾਣਾ ਨਾਲ ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਕੱਟ ਦਿੱਤਾ ਗਾਗੜਦੰਗ ਗਾਜੀ ਗਜੀ ਵੀਰ ਡਾਟੇ ਗਾਗੜ ਦੀਆਂ ਕਿ ਜਿਹੜੇ ਗੜਕਣ ਵਾਲੇ ਗਾਜੀ ਕੀ ਇਹ ਸੂਰਬੀਰ ਹੈ ਜੋ ਹਾਥੀਆਂ ਤੇ ਚੜੇ ਹੈ ਉਹ ਸੂਰਵੀਰਾਂ ਨੂੰ ਡਟਿਆ ਉਹਨਾਂ ਨੇ ਤਾੜਿਆ ਜਾਂ ਹਾਥੀਆਂ ਵਾਲੇ ਜਿਹੜੇ ਸੂਰਵੀਰਾਂ ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਡਟਿਆ ਤਾੜਿਆ ਹੈ ਗੜ ਵਾਲੇ ਜਿਹੜੇ ਸੂਰ ਉਹਨਾਂ ਨੇ ਮਾਗੜਦੰਗ ਮਾਰੇ ਸਾਗੜਦੰਗ ਸੂਰੰ ਮਾਗਣ ਦੇ ਕੇ ਜਿਹੜੇ ਮਾਰਨ ਵਾਲੇ ਸੀ ਉਹ ਮਾਰੇ ਮਾਰ ਦਿੱਤੇ ਹਨ ਸਾਗੜਦੰਗ ਕੀ ਛੇਤੀ ਛੇਤੀ ਜਾਂ ਸਰਲ ਸਰਲ ਕਰਕੇ ਚਲਾ ਕੇ ਤੀਰ ਸੂਰਵੀਰਾਂ ਨੂੰ ਬਾਗੜਦੰਗ ਵਿਆਹ ਹਾਗੜਦੰਗ ਹੂਰੰ ਹਾਂ ਬਾਗੜ ਨੇ ਕੀ ਬੋਲ ਬੋਲ ਕੇ ਵਿਆਹ ਕਰਨੀ ਉਹਨਾਂ ਨਾਲ ਹਾਗੜਦੋਂ ਕੀ ਪ੍ਰਗਟ ਹੀ ਜਾਂ ਹਾਗੜਦੋਂ ਕੀ ਹੱਸ ਹੱਸ ਕੇ ਆਕਾਸ਼ ਦੀਆਂ ਹੂਰਾਂ ਆਕਾਸ਼ ਦੀਆਂ ਪਰੀਆਂ ਜਾਗੜਦੰਗ ਜੀਤਾ ਖਾਗੜਦੰਗ ਖੇਤੰ ਜਾਗੜ ਨੇ ਕਿ ਜਾਗ ਕੇ ਸਾਵਧਾਨ ਹੋ ਕੇ ਇਸ ਤਰ੍ਹਾਂ ਜਿੱਤ ਲਿਆ ਹੈ ਬਾਗੜ ਖਾਗੜਦੰਗ ਕੀ ਖੇਤ ਜਿਹੜਾ ਖੂਨੀ ਖਾਂ ਸੀ ਨਾ ਖੇਤ ਜੰਗ ਵਾਲਾ ਖੂਨੀ ਖਾਂ ਜਿਹੜੇ ਦੈਰ ਸੀ ਜੰਗ ਵਾਲੇ ਵਿੱਚ ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਜਿੱਤ ਲਿਆ ਹੈ ਜਾ ਕੇ ਸਾਵਧਾਨ ਹੋ ਕੇ ਰਾਮ ਜੀ ਭਾਗੜਦੰਗ ਭਾਗੇ ਕਾਗੜਦੰਗ ਕੇਤੰ ਭਾਗੜਦੰਗ ਭਗੋੜੇ ਹੋ ਕੇ ਭੱਜ ਗਏ ਹਨ ਕਾਗੜਦੰਗ ਕਿਤਨੇ ਹੀ ਜਾਂ ਕਰੜੇ ਸੂਰਮੇ ਨਿਕੇਤੋਂ ਕੇ ਜੰਗ ਦੇ ਘਰ ਵਿੱਚੋਂ ਸਾਗੜਦੰਗ ਸੁਰਾਰ ਨੁਜੰਗ ਆਨ ਪੇਖਾ ਸਾਗੜਦੋਂ ਕੀ ਛੇਤੀ ਦੇ ਕੇ ਸੂਰਾ ਅਨਜੰ ਆਨ ਪੇਖਾ ਸੂਰਾ ਅਨਜੂ ਆਨ ਪੇਖਾ ਇਕੱਠਾ ਪਾਕ ਹੈ ਸੂਰਾਨ ਅੰਜੂ ਜਿਹੜਾ ਛੋਟਾ ਭਰਾ ਹੈ ਸੂਰਾ ਅਨਜੂ ਆਨ ਪੇਖਾ ਜਿਹੜਾ ਛੋਟਾ ਭਰਾ ਜਿਹਨੂੰ ਛੋਟੇ ਭਰਾ ਦਾ ਹੁੰਦਾ ਛੋਟਾ ਜਿਹੜਾ ਸੂਰਮਾ ਭਰਾ ਹੈ ਉਹਨੂੰ ਆਨ ਆ ਕੇ ਵੇਖਿਆ ਛੇਤੀ ਦੇ ਕੇ ਰਾਮ ਜੀ ਨੇ ਸੂਰਾ ਅਨਜਮ ਆਨ ਪੇਖਾ ਹਾਂ ਇਹ ਸੂਰਾਨ ਅਨਜਮ ਇਕੱਠਾ ਕਰਨਾ ਹੈ ਸੂਰਾ ਅਨਜਮ ਆਨ ਵੱਖਰਾ ਕਰਨਾ ਜਿਹੜਾ ਸੂਰਵੀਰ ਛੋਟਾ ਭਰਾ ਹੈ ਆਨ ਕੀ ਆ ਕੇ ਉਹਨੂੰ ਵੇਖਿਆ ਰਾਮ ਜੀ ਨੇ ਪਾਗੜਦੰਗ ਪ੍ਰਾਨਨ ਤੇ ਪ੍ਰਾਨ ਲੇਖਾ ਪਾਗੜ ਦੋ ਕੀ ਪਿਆ ਹੋਇਆ ਪ੍ਰਾਨਨ ਕੀ ਪ੍ਰਾਣਾ ਤੋਂ ਜਿਹੜਾ ਪਿਆਰਾ ਹੈ ਉਹ ਲੇਖਾ ਕੀ ਜਾਣੇ ਵੀ ਪ੍ਰਾਣਾ ਤੋਂ ਪਿਆਰਾ ਭਰਾ ਪਿਆ ਹੋਇਆ ਹੈ ਚਾਗੜਦੰਗ ਚਿੰਤੰਗ ਪਾਗੜਦੰਗ ਪ੍ਰਾਜੀ ਜਦੋਂ ਪਿਆ ਹੋਇਆ ਦੇਖਿਆ ਵੀ ਇਹ ਤਾਂ ਪ੍ਰਾਣ ਨਹੀਂ ਦਿਸਦੇ ਹਨ ਇਹ ਤਾਂ ਮੂਰਛਾ ਹੋਇਆ ਸੀ ਪਰ ਜਾਣਿਆ ਵੀ ਪ੍ਰਾਣਾ ਤੋਂ ਬਿਨਾਂ ਹੋਇਆ ਪਿਆ ਪਰਾਰਾ ਪਿਆ ਚਾਗੜਦੰਗ ਚਿੰਤੰ ਪਾਗੜਦੰਗ ਪ੍ਰਾਜੀ ਇਸ ਤਰ੍ਹਾਂ ਪ੍ਰਾਜੀ ਕੀ ਹਾਰਦੀ ਚਾਗੜਦੰਗ ਕੀ ਚਿੰਤਾ ਹਾਂ ਚਿੰਤਾ ਬਹੁਤ ਹੀ ਚਿੰਤਾ ਜਿਹੜੀ ਹੈ ਉਹ ਪਾਗੜ ਨੂੰ ਕੀ ਪ੍ਰਾਪਤ ਹੋ ਗਈ ਪਰਾਜੀ ਚਾਗੜਦੰਗ ਚਿੰਤਾ ਪਾਗੜਦੰਗ ਹਰ ਸਵਾਸ ਚ ਪਰਾਜੀ ਹਾਰਦੀ ਚਾਗੜ ਦੀ ਚੰਗੀ ਬਹੁਤ ਹੀ ਜਿਹੜੀ ਚਿੰਤਾ ਹੈ
पागड़ की प्राप्त हुई। राम जी नु बड़ी चिंता लगी है। सागड़दंग सेना लागड़दंग लाजी। हाँ, सागड़दंग के साथ ही सेना जरी फौज है वो लगी के जुड़ी है, जुड़ रही है। लाजी के शर्म आ गई है, शर्म जी कर गई है भी हुण की करांगे। सागड़दंग सुग्रीव ते आद लेके सागड़दंग के राम जी तो लेदे जेड़े सागड़ के साथी है सुग्रीव हनुमान अंगर आलक ए सारे तो आद लेके कागड़दंग कोपे तागड़दंग तैक आए सारे कहंदे करड़े जेड़े है क्रोध विच आके तागड़दंग की ये तेजी नाल तैके तत्ते हुए हन गर्म हुए। हागड़दंग हनु कागड़दंग कोपा उस वेले जेड़ा हागड़दंग की प्रगट ही जेड़ा हनुमान है बड़ा करड़ा सुभा वाला तकड़ा वो गुस्से विच आया क्रोध विच आया हनुमान। बागड़दंग वीरान मो पाव रूपा बागड़दंग के बंगार के सूर वीरां दे विच आके ने पैर रूपा किए टकाया है। सागड़दंग सूरंग हागड़दंग हारे सागड़दंग की जरा साथी सूर वीर हागड़ दी प्रगट ही भी साडे हार गए हन इस करके हनुमान गुस्से विच ही आया है। तागड़दंग तैका हनु तौ पुकारे हाँ तागड़दंग तेजी ना तैके तत्ते हो के हनुमान ने उच्ची देके बोलिया है क्योंकि उस वेले जरा सुखैन बैल सी उन्हें देखिया भी जरा लक्ष्मण मरिया नहीं है मूर्छित हो गया बेहोश हो गया बरसी भजन नाल क्योंकि ज्यादा फट बजे मर्म स्थान ते मनुख बेहोश हो जाता है ते यों प्रतीत हुंदा भी शैन ते मरी गया है पर मरिया नहीं हुंदा है। यो सुखैन बैल ने देखिया भी ये ता बेहोश पिया मूर्छित हो पिया है फिर राम जी ने कहा भी यह जेड़ी मूर्छा जे कोई पहाड़ तो संजीवनी बूटी ले आए ते रगड़ के दे मुंह दे विच पा देवे संजीवनी बछूरी जा सल बिसल बूटी भी है सल बिसल आन तो कीले हरी विसल ना दुख रह जेड़ा दुख तो विसल रहत कर देवे और ना संजीवनी बूटी भी जे सूझनी भी बूटी कोई ले आवे ते फिर लक्ष्मण दोबारा उठ खड़ सकदा इहदी मूर्छा खुल सकदी है। फिर जेड़े कोई सुग्रीव है जां अंगद है ये सारिआं नूं कहा भी है कोई वो समा सी भी इह कट पैरां दे अंदर अंदर ये आउणी चाहीदी है बूटी जड़े बली सी कहंदे भी अठ पैरां विच जा तां सकदा उस पहाड़ ते पर आ नहीं सकदा हां। अखीरी जेड़ा है हनुमान फिर गड़के कहंदे जी मैनू तुसी आग्या दिओ मैं जाना इत्थे कहंदे उस चीज देके फिर हनुमान तत्ता होके गर्म होके बोलिया राम जी नूं सागड़दंग सुनहो रागड़दंग राम सागड़दंग के साथ देन वाले सुनो हे प्यारे रागड़दंग राम प्यारे जी मेरी गल सुनो तुसी ध्यान दे के दागड़दंग दीजा पागड़दंग पान दागड़ किए दगड़ दे के छेती छेती मैनू कहंदे पागड़ किए पुजन दी पान की आज्ञा दे दईए मैनु छेती दे के उत्थे पुजन दी आ संजीवनी बूटी लियाण वास्ते मैनु छेती दे के आग्या देईए मैं जाना। पागड़दंग पीठंग ठागड़दंग ठोको नाल ए भी क्या हनुमान दे हे राम जी जिथे छेती दे के उत्थे जान दी आग्या देवो उत्थे मेरी जेड़ी पिठ है कहंदे ओ पागड़दंग को प्राप्त होण वास्ते उत्थे जान वास्ते मेरी जेड़ी पिठ है
ਇਹਦੇ ਠਾਕੜ ਦੀ ਇਸੇ ਥਾਂ ਹੀ ਠੋਕ ਦਿਓ ਭਾਵ ਇਸੇ ਥਾਂ ਹੀ ਮੇਰੀ ਪਿੱਠ ਤੇ ਥਾਪੀ ਦਿਓ ਥਾਪੜਾ ਦੇ ਦਿਓ ਮੈਂ ਜਾਨਾ ਹਰੋ ਆਜ ਪਾਨੰ ਸੁਰੰਗ ਮੋਹ ਲੋਕੋ ਕਹਿੰਦੇ ਉਹ ਸੰਜੀਵਨੀ ਬੂਟੀ ਲਿਆਉਣੀ ਕੀ ਔਖੀ ਹੈ ਮੈਂ ਤਾਂ ਹਰੋ ਆਜ ਪਾਨੂ ਸੁਰੰਗ ਜਿਹੜਾ ਦੇਵਤਿਆਂ ਦੇ ਪੀਣ ਵਾਲਾ ਅੰਮ੍ਰਿਤ ਹੈ ਉਹ ਵੀ ਮੈਂ ਕਹਿੰਦੇ ਹਰੋਂ ਕੀ ਚੁਰਾ ਕੇ ਚੁੱਕ ਕੇ ਲਿਆ ਸਕਦਾ ਇਹ ਲੋਕੋ ਮੈਨੂੰ ਆਇਆ ਫਿਰ ਤੁਸੀਂ ਦੇਖੋਗੇ ਵੀ ਅੰਮ੍ਰਿਤ ਵੀ ਇਹ ਤਾਂ ਲੈ ਆਇਆ ਹੈ ਆਗੜਦੰ ਕਿ ਇਸ ਤਰ੍ਹਾਂ ਆ ਕੇ ਰਾਮ ਜੀ ਨੂੰ ਜਦੋਂ ਐਸੇ ਕਿਹਾ ਹੈ ਉਸੇ ਵੇਲੇ ਆਗਿਆ ਦੇ ਦਿੱਤੀ ਇਸ ਤਰ੍ਹਾਂ ਕਹਿੰਦੇ ਉੱਡ ਪਿਆ ਫਿਰ ਤਾਂ ਨੂੰ ਉਡਾਰੀ ਮਾਰ ਗਿਆ ਹਨੂੰ ਗਾਗੜਦੰ ਗੈਨੰ ਮਿਲਿਓ ਮੱਧ ਮਾਨੋ ਹਾਂ ਗਾਗੜ ਕੀ ਇਹ ਗਜਦਾ ਹੋਇਆ ਚੱਲਿਆ ਆਕਾਸ਼ ਵਿੱਚ ਮਿਲਿਓ ਮੱਧ ਮਾਨੋ ਮਾਨੋ ਆਕਾਸ਼ ਦੇ ਵਿੱਚ ਹੀ ਮਿਲ ਗਿਆ ਹੈ ਪਤਾ ਹੀ ਨੀ ਚੱਲਦਾ ਵੀ ਹਨੂਮਾਨ ਆਕਾਸ਼ ਵਿੱਚ ਜਾ ਰਿਹਾ ਕਿ ਆਕਾਸ਼ ਹੀ ਹੈ ਰਾਗੜਦੰ ਰਾਮੰ ਆਗੜਦੰ ਆਸੰ ਰਾਗੜਦੰ ਕਿ ਜਿਹੜੇ ਪਿਆਰੇ ਰਾਮ ਜੀ ਹਨ ਆਗੜਦੰ ਕਿ ਜਿਹੜਾ ਲਕਸ਼ਮਣ ਹੈ ਉਹਦੇ ਬਚਨ ਦੀ ਆਪ ਜੀ ਨੂੰ ਆਸੋਂ ਕੀ ਆਸਾ ਹੋ ਗਈ ਹੈ ਬਾਗੜਦੰ ਬੈਠੇ ਨਾਗੜਦੰ ਨਿਰਾਸਨ ਹਾਂ ਆਸੂ ਬਾਗੜਦੰ ਬਹੁਤ ਹੀ ਵੱਡੀ ਆਸਾ ਹੋ ਗਈ ਹੈ ਵੀ ਹੁਣ ਜੁੜਨਗੇ ਬੈਠੇ ਨਾਗੜਦੰ ਨਿਰਾਸੂ ਨਿਰੜੇ ਹੋਏ ਜੋ ਕੋਈ ਨਿਰੜੇ ਹੋਏ ਸੀ ਨਾ ਬੈਠੇ ਹੋਏ ਨਿਰਾਸਤਾ ਵਿੱਚ ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਬੜੀ ਤਕੜੀ ਆਸਾ ਹੋ ਗਈ ਹੈ ਵੀ ਇਹ ਹਨੂੰਮਾਨ ਸੰਜੀਵਨੀ ਬੂਟੀ ਲੈ ਆਏਗਾ ਲਕਸ਼ਮਣ ਬੇਹੋਸ਼ੀ ਤੋਂ ਰਹਿਤ ਹੋ ਜਾਏਗਾ ਆਗੜਦੰ ਆਗੇ ਕਾਗੜਦੰ ਕੋ ਆਗੜਦੰ ਕੀ ਆ ਕੇ ਅੱਗੇ ਆਕੜ ਵਾਲੇ ਜਿਹੜੇ ਦੈਨ ਸੀ ਉਹ ਕੋਈ ਕਹਿੰਦੇ ਆਇਆ ਹੈ ਕਾਗੜ ਜਿਹੜੇ ਕਰੜੇ ਸਨ ਬਗਾਨੇ ਦੈਨ ਸਨ ਉਹ ਕਈ ਆਏ ਹਨ ਅੱਗੇ ਮਾਗੜਦੰ ਮਾਰੇ ਸਾਗੜਦੰ ਸੋ ਹਾਂ ਮਾਗੜਦੰ ਕੀ ਮਾਰਨ ਵਾਲੇ ਨੇ ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਮਰਗਾਂ ਨੇ ਮਾਰ ਦਿੱਤਾ ਸਾਗੜਦੰ ਵੀ ਛੇਤੀ ਹੀ ਭਾਵ ਜਿਹੜੇ ਕੋਈ ਦੈਤ ਅੱਗੇ ਆਏ ਸਾਰਿਆਂ ਨੂੰ ਕਹਿੰਦੇ ਹਨੂੰਮਾਨ ਨੇ ਮਾਰ ਮੁਕਾਇਆ ਹੈ ਨਾਗੜਦੰ ਨਾਕੀ ਤਾਗੜਦੰ ਤਾਲੰ ਹਾਂਜੀ ਸੁਨਾਗੜ ਨਾਗੜਦੰ ਨਾਕੀ ਨਾਗੜਦੋਂ ਕੇ ਨਰੜ ਕੇ ਨਾਕੀ ਕੇ ਤਨੂਏ ਨੂੰ ਤਾਗੜ ਛੇਤੀ ਨਾਲ ਤਲਾ ਦੇ ਵਿੱਚ ਇੱਕ ਕਾਲ ਨੇ ਵੀ ਦੈਤ ਤੰਦੂਆ ਜਾ ਬਣ ਕੇ ਨਾ ਤੇ ਤਲਾਅ ਵਿਚ ਪਿਆ ਹੋਇਆ ਸੀ ਤੇ ਜਦੋਂ ਇਹ ਹਨੂੰਮਾਨ ਤਲਾਅ ਵਿਚ ਪਾਣੀ ਜਾ ਪੀਣ ਲੱਗਿਆ ਇਹ ਫਿਰ ਨਰੜ ਕੇ ਲੈ ਚੱਲਿਆ ਸੀ ਇਹਨੂੰ ਉਹਦਾ ਇਸ ਪ੍ਰਸੰਗ ਤੁਕ ਵਿੱਚ ਹੀ ਇਸ਼ਾਰੇ ਨਾਲ ਕਹਿੰਦੇ ਹਨ ਜਿਹੜਾ ਕਾਲ ਨੇ ਮੀ ਦੈਂਤ ਉਹ ਤੰਦੂਆ ਬਣ ਕੇ ਤਲਾਬ ਵਿੱਚ ਬੈਠਾ ਹੋਇਆ ਵੀ ਜਦੋਂ ਹਨੂੰਮਾਨ ਪਾਣੀ ਪੀਣ ਲੱਗਿਆ ਉਦੋਂ ਇਹਨੇ ਨਰ ਲਿਆ ਸੀ ਨੂੜ ਕੇ ਲੈ ਚੱਲਿਆ ਸੀ ਉਹਦੇ ਸੰਬੰਧ ਕਹਿੰਦੇ ਨਾਗਣ ਨਰੜ ਕੇ ਤਾਕੀ ਕੇ ਤੰਦੂਆ ਤਾਗਣ ਤੰਗ ਜਿਹੜਾ ਤੇਜ਼ੀ ਨਾਲ ਤਾਲੁਕ ਤਲਾਬ ਵਿੱਚ ਲੈ ਚੱਲਿਆ ਸੀ ਮਾਗੜਦੰ ਮਾਰੇ ਬਾਗੜਦੰ ਵਿਸਾਲੰ ਪਰ ਕਹਿੰਦੇ ਮਾਗੜਦੰ ਕੇ ਮਾਰਨ ਵਾਲੇ ਜਿਹੜੇ ਦੈਂਤ ਉਹ ਮਾਰ ਦਿੱਤੇ ਹਨ ਬਾਗੜਦੰ ਕੀ ਜਿਹੜੇ ਬਹੁਤੇ ਬੜਕਾਂ ਮਾਰਨ ਵਾਲੇ ਸੀ ਉਹ ਹਨੂੰਮਾਨ ਨੇ ਸਾਰਿਆਂ ਨੂੰ ਮਾਰ ਮੁਕਾਇਆ ਕਾਲੇ ਮੀੜੇ ਸਮੇਤ ਹੀ ਆਗੜਦੰ ਏਕੰ ਦਾਗੜਦੰ ਦਾਨੋ ਆਗੜਦੰ ਇੱਕ ਆਕੜ ਵਾਲਾ ਦਾਗਣ ਕੀ ਦਗ ਦਗ ਕਰਨ ਵਾਲਾ ਜਿਹੜਾ ਦੈਂਤ ਹੈ ਚਾਗੜਦੰ ਚੀਰਾ ਦਾਗੜਦੰ ਦੁਰਾਨੋ ਚਾਗੜਦੰ ਚੰਗੀ ਤਰ੍ਹਾਂ ਚੀਰ ਦਿੱਤਾ ਹੈ ਦਾਗੜਦੰ ਕੀ ਜਿਹੜਾ ਦਗਾ ਕਰਨ ਵਾਲਾ ਸੀ ਦੁਰਾਨੋ ਜਿਹੜਾ ਲੋਕੇ ਰਿਖੀ ਦੇ ਭੇਸ਼ ਵਿੱਚ ਆਇਆ ਸੀ ਇੱਕੀ ਦਾ ਭੇਜਿਆ ਬਣ ਕੇ ਇੱਕ ਦੈਂਤ ਲੁਕਿਆ ਹੋਇਆ ਸੀ ਉਹਨੂੰ ਵੀ ਕਹਿੰਦੇ ਚੀਰ ਦਿੱਤਾ ਹੈ ਹਨੂੰਮਾਨ ਨੇ ਜਾਂਦਿਆਂ ਹੋਇਆ
दागड़ दंग देखी बागड़ दंग बूटी। हाँ फिर पहाड़ ते जाके दागड़ दंग की दग दग कर दी हुई चमक दी हुई देखी है बागड़ दंग की बड़ी उत्तम जरी संजीवनी बूटी सी। आगड़ दंग है एक ते एक जूटी आगड़ दंग की आके देखिया हनुमान ने एक दे एक नाल जड़ी बूटी है जूटी की है जुड़ी हुई जग रही है प्रकाश रही है निशानी दसी सी भी जड़ी बूटी प्रकाश दी होए ओ संजीवनी बूटी होएगी। और इत्थे कहंदे इस तरह कहंदे छल फरेब कर दिता और सारियां ही कहंदे बूटियां जगण लग पईआं सी पता नहीं चलदा सी। रागड़ दंग चौका हागड़ दंग हनुमंता इधर चले आ गए हैं चागड़ दंग चौका हागड़ दंग हनुमंता इत्थे आ चागड़ दंग चौका कहंदे चंगी तरह जिहड़ा हनुमान चौका की हैरान हो गया हागड़ दंग प्रगटी जिहड़ा हनुमान है कहंदे बड़ी चंगी तरह हैरान जा बहुता हैरान जा हो गया भी ओ तकिया सी भी ओ बूटी जिहड़ी जगदी होगी ओ है संजीवनी बूटी इत्थे तां सारियां प्रकाश करनियां सारियां जगनियां हन मैं केड़ी लैके जावां। जागड़ दंग जोधा महा तेज मंता हां जागड़ दंग जोधा इस तरह कहंदे जोधा जिहड़ा जागृत के जाग पिया सावधान हो गया महा तेज मंता महान मत वाला बड़े तेजी वाला तेज प्रताप वाला हनुमान। आगड़ दंग उखारा पागड़ दंग पहारंग गिरी कहंदे हनुमान ने आगड़ दंग की अगे जे हो के कहंदे उखाड़ा की पुट लिया है पागड़ दंग के पहाड़ी पहाड़ा विचो जरा बड़ा सारा बूटिया बड़ा पहाड़ है वही पुट लिया चुक लिया है। आगड़ दंग लै औखदी को सिधारंग आगड़ दंग के अगे लै के अगे तो अगे लै के जेरी संजीवनी बुरा पहाड़ है उस दारू की चल पिया हनुमान। आगड़ दंग आए जहां राम खेतंग आगड़ दंग की आ गए हन ईशा अगे हाँ चल के आए हैं जिथे राम जी मैदाने जंग विच बैठे सी लक्ष्मण कोल। बागड़ दंग बीरंग जहां ते अचेतंग बागड़ दिया बड़कन वाले जेरे सूर बीर लक्ष्मण जी जिथे कहंदे अचेत बेहोश पे मूर्छित होके पे सी उथे आ गया हनुमान। बागड़ दंग बिसलिया मागड़ दंग मुखं हाँ उस वेले जरा सखैन बैद है उसने बागड़ दंग के बहुत छेती ही मेजरी बिसलिया बूटी है संजीवनी बूटी है बागड़ दंग के मरे हुए लक्ष्मण दे मुख दे विच पा दित्ती है रगड़ के। डागड़ दंग डारी सागड़ दंग सुखम हाँ डागड़ दंग की डाल की पा दी है दरड़ करके पाव छेती दे के सागड़ दंग खेती सुख की है सुख हो गया जो बूटी पाई है उसे लक्ष्मण उठ बैठा सब नु सुख हो गया है। जागड़ दंग जाके सागड़ दंग सूरम उसे वेड़े कहंदे जागड़ की ये जाग पे सावधान हो गए सूरबीर जिन्हें सागड़ दंग छेती दे के भी जो लक्ष्मण जाग पिया होश भी गया बाकी सूरबीर भी सारे छेती दे के सावधान हो गए जाग पे। कागड़ दंग कुम्मी आगड़ दंग हूर हाँ कागड़ दंग की घेरा जा करके घेरा जा पा के कुमिया हन आगड़ के प्रगट ही हूरा परिया। छागड़ दंग छूटे नागड़ दंग नाद छागड़ दंग की छरड़ छरड़ करके छुट्टे चले हन नागड़ दंग की इस तरह नवे तो नवे जेरे नादू आवाजे हन नवे तो नवे बाजे बजे हन। बागड़ दंग बाजे नागड़ दंग नादंग हाँ बागड़ दंग की इस तरह बंगारन वाले जेड़े हन बाजे नागड़ दंग की जेड़े इस तरह
नमे हैं नादो नहीं शब्द नमे जेड़े बाजे हैं उन्होंने बागड़ की जेड़े बंगारन वाले बाजे है नागड़ के नवे नादा वाले नवे आवाजा वाले है वह बाजे बजे हैं नादो भी पाठ किया इतने दूजा पाठ नादो भी है अर्थ है भी नवे जेड़े बाजे है नादो के एक रस बजे हैं तो इस तरह नादो नादू पाठ है नादू में शब्द है शब्द उत्ते नवे तो नवे हा जेड़े कोई बगारन वाले सुर वीरां नूं ओ आवाजे नवे तो नवे सजा विच उठे हैं जिहड़े तीर है छागड़ छेती छेती छूटे हन चले हन गागड़ दंग गाजी जागड़ दंग झूटे गागड़ दंग के गजन वाले गाजी जिहड़े सूरवीर है जागड़ दी एक जाग के सावधान होके जुट पे जंग करन लई खागड़ दंग खेतन सागड़ दंग सोए खागड़ दंग के खूनी या खा जा खागड़ दंग खा जान वाले जेरे जैत हान वो जंग के जंग भूमिका विच सागड़ दंग बड़ी छेती सौ गए सदा दी नींद सौ गए मर के पागड़ दंग ते पाक शाहीद होए पागड़ दंग के प्राप्त हो गए वितर शहीदी नो जेड़े कोई शहीद वितर शहीदा की गिनती विच हो गए जेड़े कोई उत्थे शहीद हो गए शहीदा की पवित्र शहीदी की गिनती विच हो गए हैं आ गए हैं भावे उदैत राग शहीद पर जो मदाने जंग विच आके सामने लड़े है पवित्र शहीदा की गिनती विच हो गए हैं आ गए हैं इस तरह यह जंग युद्ध का प्रसंग चल रहा है वे कुछ एक आप सुने है कल सुनिया इसे तरह कल दे दीवान विच भी यही प्रसंग युद्ध सुना गे और समा उपर जा रहे थी समाप्ति है जी दागड़ दंग तीरंग छागड़ दंग छूटे गागड़ दंग गाजी जागड़ दंग झूटे खागड़ दंग खेतंग सागड़ दंग सोए पागड़ दंग ते पाक शाहीद होए वाहिगुरु जी का खालसा वाहिगुरु जी की फतेह अच्युत हे पार ब्रह्म अविनाशी अगनाश हे पूरन हे सर्वमय दुख पंजन गुणता हे संगी हे निरंकार हे निर्गुण सवटे हे गोविंद हे गुण निदान जंके सदा भवे हे अपरंपर हर हरे हरि होवन हार हे संतां के सदा संग निदाराय आधार हे ठाकुर हां दास रो मैं निर्गुण गुण नहीं को नानक दी जय नाम जान राखो ही करो आए प्रभु शरणांगति कृपा निध दयाल एक अखर हर मन वसत नानक होत निहाल वाहिगुरु नाम जिहाज है चढ़े सो तरे पार जो सरदा कर सेवन दे गुरु पार उतारन हार जो सरदा